तो बड़ी तेज लागल बा आ कोनो भी सामान धरतीये पे होला तो सब सामान तो माटिए पे न होला। पहले खाए द बाद में स्वाद बताल जी कैसन बा। ए भाइयों तोर माटी खाई दे के हमार तो बड़ी घड़बड़ाहट होता। ई तो साला माटिए खा के मर जाई। अब तो कर भाई का हाल बा? ए भैया हमरा भूख लागल बा, कुछ लिया बड़ा कुछ बा? ये मतलब हमरा ई ना बुझा रहा कि ते पैदा भूखे भइल का हर दम तेरे भूखे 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 लग रहेला। बाक बुरी हमार तो हवा भी ना समोसा खाने लागेला। भाग साला चुप रहो सर। हमारे पास एगो डिब्बा बा, डिब्बा ठीक बा। ए वो डिब्बा में का बा? काग मरते घर रखले बनी आउ तो रास्ता में ना तो डिब्बा लौकल हम दिन हमार किस्मत चमक गई। अच्छा एक मिनट, वो डिब्बा में कोई बम वम नहीं खिलू रे? तब खोला लो, हम दूर से ना दुआ करतनी। एगो काम कर, जो पर डिब्बा लेके रुक। ए रुक रे रुक। हम जरे साला भाग गेलो सरकारी। ए बाबू एगो काम कर, एजा मत खोल, एकरा उठाओ चल हुआ ले जा खोल। चलो